जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया जहां आज की रिपोर्ट मेरे वालों के कुछ बतावे जा रहा बानी और साथ ही साथ दिखावे जा रहा बानी। जी हाँ भैया, आप सबको बता दिए कल 27 तारीख के खेसारी लाल यादव के वैशाली जिला में एगो स्टेज शो रहे। जी हाँ भैया, सुकमा शहीदों के नाम जहां पे खेसारी लाल यादव स्टेज शो कर गई रहन वैशाली जिला के चौकसनपुर मरियार गाँव में, जहां पर एगो काल बहुत ही शर्मनाक घटना हो गई बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी कि टिकट प्रोग्राम रहे जहां पे लोग 1500 और 600 रुपया दे के अपन टिकट ले रहन और खेसारी लाल यादव जी के प्रोग्राम देखे आई रहन। जी हाँ भैया, रिपोर्ट ऐसा आ रहा बा कि खेसारी लाल यादव जब पहुंचले 2-4 गाना गए, ओकरा बाद साउंड के प्रॉब्लम आ गई। जी हाँ भैया, साउंड के प्रॉब्लम आते ही पब्लिक के बीच में से स्टेज पर पथराव होके लागल। जी हाँ भैया, आप लोग वीडियो भी देख रहे मानी, ऐसा रिपोर्ट आ रहा बा कि पथराव होके लागल और बहुत ज्यादा पथराव होके लागल। ओकरा बाद खेसारी लाल यादव वजह से जान बचा के अपन भगले। जी हाँ, जैसे कि आप लोग वीडियो देख रहे बानी कि खेसारी लाल यादव जी के कार पर पथराव हो रहा बा और गाड़ी टूट भी गई बिया। आप लोग के पोस्टर भी दिखा देता नहीं कि कहां पे काल स्टेज हो रहा है, आप सब पूरा डिटेल पढ़ सकता नहीं। ओकर बाद खेसारी लाल यादव जी के कार में बैठावल गई और कार में बैठा के उजा सिंह के भगावल गई, लेकिन पथराव होत रहे कार पर। ओकरा बाद खेसारी लाल यादव जी के बाइक पर बैठा के उजा से कसहू निकालल गई। आप सब वीडियो देख रहा बानी कि कैसे लोग पब्लिक जन बाड़े खेसारी लाल यादव के कार पर जो कार से गई रहो जब पथराव के लिए बड़े और साथ ही साथ गाड़ी के शीशा उसा सब टूट गई बा और यहाँ तक की रिपोर्ट आ रहा बा कि खेसारी लाल यादव के चोट भी लागल बा। जी हाँ भैया, खाली एगो ऐसा नहीं रिपोर्ट आ रहा बा कि साउंड प्रॉब्लम के कारण इतना बड़ा हंगामा हो गया। काहे कि भैया आप सब खुद पोस्टर देख रहा बानी कि टिकट प्रोग्राम रहे जहाँ पे पब्लिक पैसा दे के गई रहन प्रोग्राम देखे खातिर, तभी बीच में साउंड के प्रॉब्लम आ गई, उनका लोग अच्छा ना लागल, तभी अचानक से पब्लिक के भीड़ में से पथराव होके लागल स्टेज शो पर। ओकरा बाद खेसारी लाल यादव जी वजह से अपन जान बचा के भजले और वजह के आप लोग वीडियो देख रहा बानी कि कैसे गाड़ी पर कार पर पथराव कल जा रहा पब्लिक द्वारा। और जब कार बीच में घिरा गई तो ओकरा बाद खेसारी लाल यादव के बाइक पर बैठा के वजह से भगावल गई और कार के देख रहा बानी आप सब की शीशा चकनाचूर हो गई बा, कार पूरी तरीका से टूट गई बिया। तो ये एगो शर्मनाक घटना बा। जे भी वीडियो देख रहा बा, जे भी रिपोर्ट सुन रहा बा, बहुत ही निंदा कर रहा बा कि ऐसा घटना ना होके चाहिए। एमे कलाकार के दोष का रहे। वीडियो देखला के बाद भैया साफ तौर पर जाहिर हो रहा बा कि ओइजा सुरक्षा व्यवस्था के इंतजाम बहुत कम कल गई रहे। जी हाँ भैया, सुरक्षा व्यवस्था इतना टाइट ना रहे जेकरा चलते इतना बड़ हंगामा हो गई बा। जिसे कि आप लोग खुद देख रहा बानी कि वीडियो में पूरा पब्लिक दुगो कार के पीछे पड़ल बाड़े और पथराव कर रहा बाड़े, लेकिन कहीं पर भी कोनो लोग बचावत नजर नहीं आवत। तो साफ तौर पर जाहिर बा कि स्टेज प्रोग्राम में सुरक्षा के बहुत कमी रहे, सुरक्षा व्यवस्था कड़ा ना रहे। जी हाँ भैया, आप सब बता दी कि जे भी लोग वीडियो देख रहा बा सबको ये कह के शर्मनाक बता रहा बा और निंदा कर रहा बा कि ऐसा घटना ना होके चाहिए। और साथ ही साथ भैया आप सबको कह रहा बा कि एमे कलाकार या सिंगर के दोषी का रहे कि लोग कलाकार के ऊपर पथराव कैलस, कलाकार के गाड़ी के ऊपर पथराव कैलस। अब वीडियो देखला के बाद आप लोग के साफ तौर पर जाहिर हो बा कि एकदम सुरक्षा व्यवस्था टाइट ना रहे जेकरा चलते इतना बड़ घटना हो गई बा। तो भैया अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। जी हाँ, ये वीडियो देखला के बाद आप लोग क्या राय बा, कहे कि आप लोग के राय बताई जा तो और लोग भी पढ़ी और पढ़ के आप लोग के राय से लोग जागरूक भी हो। जी हाँ, अपन बढ़िया सलाह दी जा, कहे कि जे भी लोग पथराव के लिए वो लोग भी वीडियो देखी और नीचे कमेंट में बॉक्स में पढ़ी कि का लिखले वाले पब्लिक हमनी के बारे में। तो अपन राय जरूर ही दी जा और साथ ही साथ ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए, ज्यादा से ज्यादा शेयर करिए और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो भैया मिलता नहीं अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।